करिया जसन दिखत हे तो। उड़ीसा वाली। बैग चिरा गे हो, चैन पूरा। उड़ीसा वाली एक थी तो मतलब वो। उड़ीसा एक थी, यहाँ आते नहीं देखी दादा, हाँ, काय खुशबू है, करिया हो गई थी। दिखा, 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 मुँह दिखा, मुँह दिखा। दिखा दी। आज ड्यूटी नहीं गए हो? तो घूमे ल नहीं जाहू? अरे, पानी वानी दे बोल रहे, उड़ीसा वाली बोल रहे। ए गोड़। खुश रहो। पानी ला। मिठाई, फूल भेजे, फूल महादेव। दिखाओ। एकदम जोर से। मैं ही लेगहूँ ना वो। काबर लेगबे, हमन नहीं खाओ, भारी ते। दे बोल रहे। कहाँ गिफ्ट? ये ले पानी। पानी देवा। संगवारी हो, एदे ना खुशबू ला पता नहीं रहिस हे, खुशबू माँ ला कि मौसी आए हवय करके, तो थोड़ा सा सरप्राइज मिल गया हमन ला। अउ ये जगह वीडियो कैसे दब गे रहिस हे, आइस नहीं है, तो थोड़ा से मिस्टेक हो गया वीडियो बनाए में संगवारी हो। मिठाई, मिठाई। पापा घलो देख के ऐसे हंसत हे। नहीं जानत रहिस हे। परी, कितना बड़ा बढ़िया मिठाई रही। गजा है। गजा वाला। खाजा कैसे? एला सागर बनाइस हे एक टप लेगे बर ट्रेन में। अब मौसी आते साथ पहली थी एकर बर भेजिस सागर ला। यो जल्दी जल्दी 1 घंटा में हमन खाना वाना बनाए हैं। पहले लगा के देखे लगी होला, पूरा पैकिंग हो गए है। मौसी घलो अपन सामान पैक करत हे। भाजी भाजी, मोर खाना पीना पैक हो गए संगवारी हो। और ये नहीं, मम्मी, अब डाल दे। सब्जी अच्छा लगता है, खट्टा नहीं, लेकिन सब्जी अच्छा लगता है। मोर माँ अभी भी लड्डू वड्डू देते हैं। मोर माँ मोर बर खाना पीना बनाइस, बेचारी मन अभी उड़ीसा लाइस। मोर भाई ल छोड़े बर जावत हे। चल मामे, हम आवत हवं घूम के। वही तो कहा था, आवत हवं कि बिकट खुशी होवत हे। पहली बार वहाँ लड़की लड़की घूमे बर जावत हवं, जाए बर दे दिस पहली बार मोर पापा। अउ वो मन मोर भरोसे जावत हे, ये मन लगथे मैं ओकर मन के भरोसे जावत हूँ। पर वीडियो देखे जाके ठीक। या, या। लावत मत नहीं बोला था। नहीं, नहीं, नहीं। तो काय वाय बोहक लेके था वो। ऐसे बात करते बहिनी, घिल्लाच वाला, अरे। अरे, तो वो खराब नहीं हो जाही रे। रोड में, ले, रोड तो ये रोड खराब है हमारे तो। ते कहाँ है सो? मार एकदम, ओ, ओ। तेला मुंडी में बोहल था। बोहले ना, बोहल चल तो। बोहा दे आपा, बोहा दे। दादा, मत। बोहा दे। हाँ, बोहा ना अब। नहीं, नहीं, नहीं। इतना मजा नहीं। बोहा दे तो। ओ हो, बोहा दे हिला, बोहा जाए। वजन है। चलो, चलो। संगवारी हो, मैं हा दिखात हूँ हमर गाँव के डेंगा। ये है डेंगा, डेंगा, ढेंगा, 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 ढेंगा। ए चलो ढेंगी। संगवारी हो, घूमे ए ढेंगी। चलो। ओ ढेंगा, ए ढेंगी। ढेंगी जा रही घूमने। चलो ढेंगी, लेगो भाई। उड़ीसा में रेगड़ी मन ला काय किथे बता। कुछ नहीं कहे। पैसा देवा वो। एक हफ्ता बाद मिलबो बहिनी खुशबू। मत आबे बहिनी, चल, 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 हट, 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 हट। मोला पैसा नहीं दे संगवारी हो, देख मौसी घर जावत हे, 1 रुपया नहीं दिस हे। एकदम कंजूस नहीं मोर मौसी ह। त हम तहूँ जात हस, हम घर में हन, त हमला देते पैसा। एला बस इस पैसा संगवारी। माहौल देन वो 100 रुपया। 100 रुपया देन वो। 100 रुपया देन मौसी। देन वो। देख ले संगवारी हो, मोर कोई इज्जत ही नहीं है घर में, 100 रुपया नहीं देते। सागर तोर पैसा दिस हे मौसी ह, हमर पैसा नहीं दिस संगवारी। तो बहिनी, हम 50-50 दे देते, हमन 50 में निपट जाथन। देन वो। ये जादू। हाँ, सही में देवत संगवारी हो, देवत दादा, देवत ही। पैसा निकाला। भाई, मैं छैया में हूँ मैं। अब भाई, पैसा निकाल। ते तहू पैसा कति गए ते? अरे भैया, हम नीचे रखूंगा तो जी की, तो फिर खान में बोले ना भाई। भिखारी, हाँ, बोल ले भाई, बोल ले, लेकिन मोर पैसा चाहिए। 20 रुपया। 20 का, 100 दे। नहीं, 10 में काम चल जाता, 10। 100 दे। तो 10 में कहाँ से आके रुकेंगे? कहीं ले ले, बुंदिया नहीं तो क्या? सागर आते 50-50। ये दाई, देख, देख तो, देख तो, मोर हाथ टूट गे रे। देखा तो संगवारी हो, एक ठन दे हे, त हुआ देला दे बर कहा। चीर दे तो, आधा तो चीर दे। पकड़ लो। फाड़ दे। भैया, बंद करना। बाबा बैठे, बाबा। संगवारी हो, ये मन जावत हे, अउ मौसी अउ काजल जावत हे, अउ कहूँ मन दोनों झन एके ठिन सीट में बैठे, सीट टूट जाई बस के। सीट टूट जाई बस के, है ना भाई? टूट जाई ना, बता ना। बस वाला पूरा पैसा मांग ले काजल। Happy birthday to you, happy birthday to you. Video वाला। Happy birthday to you. Happy birthday to you. Cake काटो, केक काट। केक काट ले काजल, सही बात है। 11 तारीख कितनी रहा केक काटे बर ना? ठीक है, पैसा बाद में सब। अरे बस आगे संगवारी हो, जावत हे। चलो। चरचरा। 12 बज गए। हाँ, ये फोन करी ततना तू। ये तो रुक गे बहिनी, बीच में बिना स्टेशन के रुक गे, देख ना। अरे हाँ, ट्रेन सुसु करत हे। अतना बॉटल ला हमन ले हन संगवारी हो। पूरा जबरदस्ती के रख दे, हमन सामान नहीं रख सकत हन, हम फेंक देबो दो तीन। नहीं दीदी, अगर वो मन रखे ना तो वही में कॉफी, कॉफी। तो मैं एला निकाल भी दूँ, कॉफी। कॉफी। अच्छा, वीडियो बना रही है। जो करके डाली हूँ। कॉफी बोलिए ना, कॉफी, कॉफी। कॉफी, कॉफी। इज्जत से नहीं। काहे कि पता नहीं, मैं कॉफी बोलूँ, मोर टॉफी निकल जाए। क्या है? ओकर बहिनी हवे, देख। मत डाल रे बहिनी। ये चला डालो। साफ कर, साफ कर, ये चला डालो। कॉफी नहीं कटे, टॉफी नहीं कटे। रुक गए। सेव, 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 सेव। खा लो दीदी मिर्ची। खा लो दीदी, खा लो। अब खा लो, अब। ना, खा ले। रूम बनात कुंदरा। अब रुक जा, रुक जा, रुक जा। ए दो रे, खाने का दे रे, खाने का दे, खाने का दे। हाँ, देवा तुम, देवा तुम। जल्दी दो रे, जल्दी, जल्दी, जल्दी। फिर मैं अपना निकालूंगी रे। जल्दी दो, जल्दी, जल्दी। हमन ट्रेन में पिकनिक करत हन यहाँ पे। घर ले लाए हन खाए पिए। जोरदार। टमाटर चटनी है, आलू चना है, ये ह करेला है, ये ह गोभी है, पूड़ी लाने हे वंदना हा। और ये में चावल लाए रहे हूँ, प्लेन चावल। वाह रे, वाह रे, दंदकत हे फुल। नेहा। ऊपर में भूमि है। और ये ऊपर में ये जगह वंदना है और ऊपर में भूमिका है। आ रही है हंसी। अकरा जने में लाइन लगे, एकर मन के पेपर वेपर हुई नहीं। नहीं दीदी, ट्रेन से उतरी सही मोर। राजस्थान में प्रवेश कर चुके हैं, पर राजस्थानी लोग राजस्थान टाइप का नहीं दिख रहे हैं। राजस्थान के लोग राजस्थानी जैसे नहीं दिख रहे हैं, छत्तीसगढ़िया जैसे दिख रहे हैं। वाह, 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 ये मस्त लग रहा है भाई। देखो, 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 ऊपर मस्त दिख रहा है। ए दे छावड़ा, गुज्जो, गुग्गो। आओ, मत की बहनी के। गुग्गोर। गुग्गोर लिखा है बहन, छाबड़ा, छाबड़ा। ये तो मुंडी लाग रे। सब सूते हैं यहाँ दे। रात में मैं नहीं सुते हन, जागे हन संगवारी हो, सब झन सुते रहिस हे। मैं भाई 1 के बजत ला जागे हवं। मैं ही देखे हंव, एकर मन के सबके बैग ला मैं ही रखवाली करत रहूं। ए मन जब जागत रहिस हे बे, त मैं सूत के उठत रहेंव, ऐसे देखा, मतलब ऐसे ओढ़े रहूं, कि हम सूत के मोबाइल देखत रही, त ए मन ह सब ऐसे चितियाए पड़े रहे, काकरो मुंह फरा हे, त काकरो ऐसे पूरा मंदिर देख तो दे। कुछ भी, कुछ भी चलत रहिस भाई, एकर मन के। कहाँ मंदिर हे? आने वाला देख, ओ दे छोटे से। 46। ऊपर अच्छा दिखत रहिस। मोरो जगह भी। अच्छा, चक्कू वाला। चाय दो, चाय। त अब मोला ए मन ह सुते रहे हन किथे, त मोला जागे के का जरूरत रहिस हे, महू नहीं सुते हूँ। बहिनी मोला जागत हन कि बता दी, सब यहाँ पे। त मैं हाँ कहत रहे हूँ कि ये मन जब जागत रही त मोला जागे का जरूरत रहिस हे। ए दे, अरे। हाँ, सही में ताय, मोला बताए रहितिस ना, त मैं सुते रहितेंव, काजल सही में। हाँ, मैं सब जागत मैं बहिनी देख ना, मैं रात भर जागत हूँ। ये बगल वाला मन ह वहाँ रामायण देखत रही 4 बजे उठ के। जटायु वाला ला, जटायु रोथे ना, तीन जगह ला देखा कि देखा। हाँ, देख सकता राजस्थान की भैंसी। ठीक है, रामायण देखत रही, देखत रही, महू कहीं नहीं गए हूँ, महू ल बने लगत रही। 4 बजे उठ के मैं आधा ब्लॉग ला एडिट करत रही हूँ अपन। चलो, अब मैं थोकन सूत जाऊँ। तो संगवारी हो, बहुत सारा गेहूं के खेती होय हे, इहें ल चोरा के लेगबो, हमर गांव गेहूं कमी है। छत्तीसगढ़ में गेहूं लेगे लागी। अरे, छत्तीसगढ़ में कुछ के कमी नहीं है भैया। संगवारी कहा करे ना, मौसी के लागी। काबर मौसी ल भेजूं का ना? ये कौन सा स्टेशन है पता नहीं है, पर पूरे राजस्थान के हरे हैं। एक नंबर स्टेशन दिखा संगवारी हो, देख सकथो कितना महल महल वाला। नहीं तो एकदम लेकिन अच्छा ही कोई है मन, हाँ, अच्छा बना देना। लेकिन कोई राजस्थानी वाला वेशभूषा नहीं दिखिस अभी तक हमन ला। एक झन दिखिस। तो देख ना, इसने मंदिर, हम लोग कौशल्या मंदिर हाथी बने दिखा संगवारी तो मला हाथी वही दे, वही दे। कहाँ? वो दे, वो दे, एतिल मोला दिखत नहीं। एतिल दिखा है। एमा डालना रहिस नमक ला। मस्त लग रहा है। हम लोग तो घर में बैठ के खा रहे हैं, वैसे ही लग रहा है। पर्सनल रूम में। जय नावा तेन देती रहे, झाँक के जाथे, देती झाँक के जाथे। इमली। संगवारी हो कि ना? देख सकता है, उतर नहीं सकते, तो ओकर बर इंतजाम बनावत हवन। उतरी की के। कैसे कैसे करथस ते, देख तो। देख के भैया, मोबाइल में। अरे, टीटी के मोबाइल ले रे, हमन ला उतार चल, चल, मत करो। नहीं हमारे कुछ। उतर गई, उतर गई। तो संगवारी हो, अब मैं है ना आगे के वीडियो ला सेकंड पार्ट में डालहूँ, बहुत लंबा हो गया है वीडियो ओकर वजह से। तो तब तक वेट करो, अउ मिलथन दूसरा वीडियो में। तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़।